राज सीधी मर करी के अंजोरवा में, मर करी के अंजोरवा में मिले रानी भोरवा में, मर करी के अंजोरवा में मिले रानी भोरवा में। सांझ भौजी के संगवा में गईली हम लेके बबा कोरवा में, मर करी के हमर करी के अंजरवा में मिले रानी भोरवा में, मर करी के अंजरवा में मिले रानी भोरवा में। भेंट करब हम तोहरा से रानी पंडल के अहोरवा में, मर करी के अंजरवा में मिले रानी भोरवा में, मर करी के अंजरवा में मिले रानी भोरवा में। डीजे कुंदन राज सीधी सजे सबरे में सुना देर हो जाई, जल्दी चला घर से आवेर हो जाई। सजे सबरे में सुना देर हो जाई, जल्दी चला घर से आवेर हो जाई। आरती देखाई माइक चरणवा में, आरती देखाई माइक चरणवा में, मर करी के अंजरवा में मिले रानी भोरवा में, मर करी के अंजरवा में मिले रानी भोरवा में। डीजे कुंदन राज सीधी अंगिका रिकॉर्डिंग स्टूडियो रुपौली पूर्णिया बिहार। सुमन भाई गईले आगर न हो, राइटर सुभाष बाटे पीछार न हो। सुमन भाई गईले आगर न हो, राइटर सुभाष बाटे पीछार न हो। ढक औरी जगैया हम पाई, वही जगह मिले हम आई। मर करी के अंजरवा में मिले रानी भोरवा में, मर करी के अंजरवा में मिले रानी भोरवा में, मिले रानी भोरवा में। अंगिका रिकॉर्डिंग स्टूडियो रुपौली पूर्णिया बिहार।